वो अंदर आ जाएं। अच्छा अॼु जेको आहे ये तव्हांखे ख़बर आहे विच में रमज़ान अची वियो ऐं उन खां पहिरीं पाकिस्तान पीपल्स पार्टी जेका आहे इन्हनि केनाल जे ख़िलाफ़ु सिंध असेंबली में ठाराह पेश कयो त बाबा असांखे न खपे। असांजो प्रेसिडेंट सलाम थो करियां आसिफ ज़रदारी खे जिन हुते जॉइंट सेक्शन में चयो असांखे इहा केनाल जेका आहे न खपे। उन खां अलावा जेका बि असांजा वफ़ाक़ी लीडर आहिनि हुननि ऐलान कयो त मां सम्झां थो अॼु इहा रैली इन करे कढी आहे वफ़ाक़ खे ख़बर पए त सॼो सिंध जेको आहे उहो इन जे ख़िलाफ़ु आहे ऐं इंशा ताला इहा असांजी जदोजहद आहे। असां ॿियनि दोस्तनि खे बि दावत था ॾियूं अचो त गॾिजी इन प्रोग्राम खे अॻियां करियूं ताकी इन खे हमेशह जे लाइ जीअं पाण कालाबाग डैम खे दफ़न कयो जीअं ॿियनि डैमनि खे दफ़न कयो असांजी राणी शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा पाण कमू शरीफ़ ते वेही धरनो ॾेई इहो साबित कयो त असां उन सां गॾु कोन आहियूं। तंहिंजे करे इंशा ताला अॼु जी रैली सॼे सिंध में असां ज़िले जो जेको आहे पंहिंजो असांजो जेको आहे छा नालो आहे निसार कोड़ो साहिबु असांजो जेको बिलावल साहिबु आहे चेयरमैन उन्हनि चयो त बाबा रैलियूं करियो आवाम खे ॿुधायो हीअ जेका निकिता आहिनि हीअ सभु कूड़ा आहिनि हिननि आवाम जो को दर्द कोन्हे। अगरि को दर्द आहे त उहो पाकिस्तान पीपल्स पार्टी खे आहे। अगरि को दर्द आहे त उहो बिलावल भुट्टो खे आहे। अगरि को दर्द आहे त उहो आसिफ ज़रदारी खे आहे। इन करे इंशाल्लाह हीअ केनाल जेका आहे कोन ठहंदा ऐं हमेशह जे लाइ हिननि खे दफ़न कंदासीं। थैंक यू सर।